चुप चुप। का रे महावीर, सुनने में आवत तो लड़का बड़ी बेफाट हो गइल बा। अब तो गलती कर दिल प्रधान जी, क्या करी रहुए बताई। दुआरी पर दस्ते लेका भोकत रहे, पंचायत में मियाए लगले। ए तो कौन छोड़ देले, बाप बेटा के पीट के तो श्रद्धा पूरा कर ले, ऊपर से पंचायत बिटोर देले। बस कर, तू का कम बाड़ू, तारा चलते गांव भर पिटाई रही भुला गइलू। अब प्रधान जी आपन कल थोड़े मन पड़ी, अब वह धंधा लड़का उठौला बा। कौनो सबूत बा हमारा लड़का रहल हो? हाँ हम साबुत बानी, तोरा लड़का रहल। ए बड़ो एजा क्या करत जब पेंचर सट। हाँ दूरे से देखा तारा प्रधान जी के छाती तान के आती हमारे। ए महावीर, इतना पंचायत में तेजी दिखावल अच्छा नहीं के हो। पेंशन सटवाओ बका। बस कर जान, सुने जान हमार फैसला। महावीर के लेके गलती बा, ऊपर से इनके बाप माई गलती मानत नहीं के। भरल पंचायत में कतवारू के लेकिन महावीर के लेके